हेरा की बहुते आई हो मैया अरे रारो अरे ने ना हो आई हो माई आई हो पापा हट मोए हमर लइका पेटे में चले लागल तो ठीक न बा ईसन गचकी में कुदावत रह गच देना भीतर लइका कबड्डी लागत कोने पानी भर ढप देना गोला ढप देना ऊपर आ गेल लसा लइका पेट में ना त ठीक रहेला स स्वस्थ रहेला स 4 गो बाई में 4 गो आवे में कबड्डी खेलता सन झोता झोती कोले सन लड़के जोर न जसन हो के जाय बचावे के जाय तू जाइबा मां घुसबा 4 गो नहीं खसा 2 गो गोड़ 2 गो हाथ बा ऊ 4 गो डॉक्टर कहले माने चल बैठ हां बैठ ये बच्चे पहले कर रहता हम गलती शब्द के उपयोग न कर रहती चल धीरे धीरे चला डर में बानी यार तो के पहुंचावत नहीं अरे को होता है रे सोखी आई हो माई सुना गाड़ी चढ़ान पर बिया धक्का देख परी चल पैदल चल नाती तारा से बियाह को के हम बड़ी सुख में जिंदगी जिए तारी बहुत दुख हो गइल हमरा के चला ससुरारी आइए गनिया कोनो अब दुख के बात सुना अपन माई से कहम कि मार रात तोरा के देई अब मुर्गा हम खाइम खाली बोल लइका हम हो के बाबू ना तू ही खाई ए सुना और ई बात से नसबंदी हम करा ले तोर लइका होई हां तू ही करा ले चल बताओ तड़के पाउन 5 गो हमके नाती चाहिए सब 5 गो बेटा माई के बात मन बता माई में डाल दा मैं एक अंडा दे दा उहे दे दे ही तारा के नाती हो जी नहीं तीरे हम कहत है कि हमरो फुआ का है के मन करता हमरो मन करता मामी का है के तोर बहन पैदे नहीं के करत तोर बहन निक बिया तोर बहन बाजिन बिया सब बात बा अरे मार दे मुहा फूट जी अनाप सब मारबो हमार घरेल वाला मार के कोड़वा के गोलवा तोड़वा के फेंकवा दे अच्छा जाए दे पूरा खेला नियन फीलिंग होता राती बोलो मुआंदी हो रे गाड़ी हो तरकारी खुश रही समाचार खुश रही ठीक बाटे बियाह वाला बानी ऐसे आइल हंगे जे पानी है ना पते नहीं कैसे बताओ तरी 10 दिन और टाइम बा तो डॉक्टर साहब कहला कि अब इनके कुछ करे के नहीं खियाओ जी हम अकेले बानी त के करे हां चल नहीं करे के कहबा करे के नहीं के कुछ काम नहीं करे के एगो काम करे चलिए घर में तब बात होई चली जा आ जा तू हो जेबे कहां तू जो अपना घरे हम बियाह जिम तब ये लेके लेके पानी वानी पी लेवे दही चल चली ले पानी पी ले पानी चल नून आ पानी गुरु ना मिले हमार घरे वो नहीं चल आयो दैया कितना हमें सुकून मिलो त होई जा आज बनी तो पूरा एकदम बढ़िया से रात भर सुगर उले बानी पेट गुदगुदी बत रही हम खुश हमारा अंदो खुश सब खुशी खुश तुम्हें देखो जब जब मेरा जिया धरो के कभी आग लग जाए कभी सोला भरो के कभी बादल के जैसे बिजुली चमके रानी में तू राजा ए हो दुखा गल रे नैया नहीं के का देखो घर में ए पुतलाई क्या है जी हमारा से करो पेटवा ऐसे करो आराम में दो फिर दुखाए लागल पूरा रो रो के इथे लागता हो बुझता उनके हगवास लागल थोक दो हक दसन एकदम पागल नहीं थी ना भईला हमरा के जिए ना देही बाप तो जी त के मौत का मानियो म ई नाही रोती दो ठीक रह रही तो ना तू कर शुक्र दो आराम करो एक बात कही भौजी हां बोली तार नाम कैसे भौजी पड़ गइल हो आए हम कितना सोचले रही कि तार नाम दूसर कुछ रही तो कितना सुंदर से कहती जब देखो तार भौजी नाम ना हो ठीक हो का हो उ तो तार भैया के हे आइल भैया से तार शादी भइल बा तो भौजी तो खेला करो का हो भैया बेरी आ गइलू बुझरो काहे की एकदम उजिया ले ही रहता निका नाचो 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 नचबू तब ना हम खुश रहम तो हमार चाचा बच्चा मोय खुश रही सन बोलो हम खुश रहम तो न बोलो हां आप एजा खुश हो खेल बन चली बैठी नाचो कहां नाची जी गाना गा के गाना ना गावे हम गाते हम गाते आई खुद कोई सो प्यारा की चोरी तोर जीन भरो घर के रहत ई तो भी तोर बा घप घप मजा आवता
नाचो कमर हिला के ओरे माई बैठा है मरता दो बैठा रुको बोतो तनी एगो बात कही हो अंडा के भात मुर्गा खाए के मन करता हमार नहीं एक और हमार ना एक और आपके हमार ना मन नहीं के करता अंडा का मन करता ना हाँ हो बमला कहेला फल लेके आओ तो कहेला कि न तोरा खातिर नहीं खिले अंडा खातिर ले भाई तो उहे ना खा लो ये हमर सवात कहिया ले जले जइबू हम सोचे तनी कहिया बियाह दो जल्दी बियाह दो बिया ना बिया जा बिया जी तो आज चल जइबू तू तो हमरा का डा देले बड़ू कदम उजिया के रखले टाइम में ना के तो कैसे हो जाए टाइम में ना मरबू गर्भवती पर हाथ उठा देबू तो कैसे न हो जी हैं केस के करी तो भाड़ा करी कि तू करबी हम ही कर देबू फौदारी देख हम तहर नौकरानी नहीं खी सगरो चलेला चलन नहीं रोहे मुसिया में तन सगरो चलेला चलन रंग बाज राजा के नाचो हो ई चले ना करके भागवले ई ठीक बाटी माई हम पूरा पेट हिल आगे ये जोया से पे ते सब के तबाह कइले बिया तो काम करी ए जे बैठी हम जातनी ठीक ना जा जा आइयो जल्दी पूरा हमारे पेट में के हड्डी हिलताते बुझाता लाइकवा बाजो तो वो सुन का सीसी के मरो नहीं किया हमारा बीड़ी कोई से तो नहीं के देखी रे राज हैं घुस को ले जाओ वही में दोनों जना बराबरी ना रे करे घुस कर रहे बुझाता है वो हम हई एगो हमारा बामला हो दोनों जानी के सहमति से बात दोनों जानी में घुसल हो कब जानो हमारा वाला के जा मोरल रारो मोचे तार बीन ले भो आओ सुगरादा केने बारू नारा पगोल का हो मुंह खाती पीछा करे के पड़ी पूरा घर के इज्जत हमरे हाथ में रख देल बालो सुन भाभी ये महाराज विदाई कराई जल्दी एगो तो साइकिल हमर बिया की वो चैन उतर ई करत रह दिन भर लेके गए ठठरी मठरी गाय भैंस लेके ओ हम सोचनी है कि जैसे हम खुश खबरी लइका एगो लेके जाई त रउआ सब महाराज नहीं एक मेहर पच गो दे ई खिलाई भेतर चल हाथ बैठे दो जा दे ससुरारी ना के हम जान गनी आजे ले आवे के नहीं ए जो अइबो मत करब ठीक ना आपके जैसन मेहरारू का लूर और ढंग बा ना कोई ना बोलाई सवत के दिन भर परेशान कइले रहतड़ी जान जा महाराज दुखों में रउआ सब नहीं खी जाना अपन मेहरारू दुख में साथ देती या ए बजिन बाजिन करतलू हाथ मरवाओ तो हो ऐसे तार बाली तार बहिन बुझ गनी हो रानी की तोर कहीं गुजार ए करे जा तार बहिन ऐसन बाली हमरा कैसन अपन ससुरा में रहती त कितना निक रहे हमान नहीं गई हां माने जाके देख लियो कितना माने लिसन चल के करना यार तोर बहिनिया के तोर भौजी रा लिया चल ई हां तोर माई मर गेली तू वही दिन से भुला गेली आई हो मैया काज करता हो